बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु जो लेक्चर तमामु इम्पॉर्टेंट आहे ऐं हीअ जनरल नॉलेज जे सेक्शन जे हिसाब सां आहे जेको टेस्टुनि में बि तमामु इम्पॉर्टेंट आहिनि टेस्टुनि जे लाइ। जॉब टेस्टिस हुजनि या IB जेकी एंट्रेंस टेस्टिस हुजनि, हिन मां क्वेश्चन ईंदा रहंदा आहिनि। पार्लियामेंट्स ऑफ द वर्ल्ड एंड गवर्नमेंट्स। हाणे पार्लियामेंट्स असां पढ़ंदासीं अॼु त दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में जेके पार्लियामेंट्री फॉर्म आहे गवर्नमेंट जो, त उन में पार्लियामेंट जो नालो छा आहे ऐं उनजो अपर हाउस ऐं लोअर हाउस कहिड़ो हूंदो आहे। ऐं असां हिन लेक्चर में इहो बि डिस्कस कंदासीं त पाकिस्तान जो गवर्नमेंट कीअं आहे, पार्लियामेंट्री गवर्नमेंट जी स्ट्रक्चर कीअं आहे। सो लेट्स स्टार्ट। जेको भूटान आहे शोडू इन जी पार्लियामेंट आहे ऐं म्यांमार जी पार्लियामेंट जो नालो जेको आहे असेंबली ऑफ यूनियन आहे। चाइना जी पार्लियामेंट जो नालो नेशनल पीपल्स कांग्रेस। ये नेम्स यादि हुजनि छाकाणि त इहे टेस्टुनि में MCqs टाइप टेस्ट में ईंदा रहंदा आहिनि। इंडिया जी पार्लियामेंट संसद ऐं इंडोनेशिया जी पार्लियामेंट पीपल्स कंसल्टेटिव असेंबली। ईरान मजलिस एंड ताजिकिस्तान मजलिस ओली। थाईलैंड रथासापा। बांग्लादेश जतिया संसद। यूनाइटेड अरब अमीरात मजलिस वतानी इतिहाद। ग्रीस हेलेनिक पार्लियामेंट। हेलेन असां जॾहिं हेलेनिज़म या हेलेनिक ॿुधंदा आहियूं त ग्रीक ई हूंदो आहे, ग्रीस सां रिलेटेड हूंदो आहे। जर्मनी जी पार्लियामेंट बुंडस्टैग। नॉर्वे स्टॉटिंग कॉर्टिस जनरलिस जेका आहे पार्लियामेंट आहे स्पेन जी। इजिप्ट जी पार्लियामेंट खे चवंदासीं मजलिस अल शआब। लीबिया जी पार्लियामेंट मजलिस अल न्यूआब। जापान जी पार्लियामेंट डाइट। ही तमामु इम्पॉर्टेंट आहे, अक्सर टेस्टुनि में ही रिपीट थींदो आहे। जापान जी पार्लियामेंट जो नालो डाइट, इहो यादि करे छॾियो। पाकिस्तान जी पार्लियामेंट मजलिस शूरा। रशिया फेडरल असेंबली ड्यूमा। सऊदी अरेबिया मजलिस अशूरा। ही आहिनि अपर हाउस ऐं लोअर हाउसिस जेके मुख़्तलिफ़ कंट्रीज़ जा आहिनि। जीअं इंडिया जो लेजिस्लेचर यूनिकेमिरल बि आहे, बाइकेमिरल बि आहे। त उनजो लोअर हाउस आहे राज्यसभा ऐं उनजो अपर हाउस खे असां चवंदा आहियूं लोकसभा। UK यानी कि यूनाइटेड किंगडम जो लेजिस्लेचर बाइकेमिरल आहे। बाइकेमिरल उहो हूंदो आहे जंहिंमें असां वटि लोअर हाउस बि हुजे ऐं अपर हाउस हुजनि, ॿ हाउसिस हुजनि पार्लियामेंट में। लोअर हाउस हुनजो आहे हाउस ऑफ कॉमन्स ऐं अपर हाउस खे चवंदा आहियूं हाउस ऑफ लॉर्ड्स। US में बि ईअं आहे, हाउस ऑफ रिप्रेजेंटेटिव ऐं सेनेट। साउथ अफ्रीका में नेशनल काउंसिल ऑफ प्रोविंसिस ऐं नेशनल असेंबली। हाणे असां डिस्कस कयूं था पाकिस्तान जो गवर्नमेंट जेका आहे, गवर्नमेंट सिस्टम छा आहे, हुनजी स्ट्रक्चर छा आहे। पाकिस्तान डेमोक्रेटिक कंट्री आहे ऐं पाकिस्तान जो जेको फेडरल लेजिस्लेचर आहे उहो बाइकेमिरल हूंदो आहे। बाइकेमिरल जो मतिलबु आहे त उन में ॿ पार्ट्स या ॿ हिसा हूंदा आहिनि, ॿ हाउसिस हूंदा आहिनि। हिकिड़ो हूंदो आहे अपर हाउस जंहिंखे असां सेनेट चवंदा आहियूं ऐं ॿियो लोअर हाउस यानी कि नेशनल असेंबली। पार्लियामेंट पाकिस्तान जी जेका पार्लियामेंट आहे हुनजो नालो आहे मजलिस शूरा ऐं हिन जा ॿ हाउसिस थिया, लोअर हाउस एंड अपर हाउस। ऐं पाकिस्तान में कॉन्स्टिट्यूशन जे मुताबिक़ फेडरेटिंग यूनिट्स 4 आहिनि। त इहो टेस्ट जे हवाले सां बि इम्पॉर्टेंट आहे। हाउ मेनी फेडरेटिंग यूनिट्स ऑफ गवर्नमेंट आर देयर। 4 फेडरेटिंग यूनिट्स आहिनि। नंबर पहिरियों फेडरेटिंग यूनिट आहे प्रोविंसिस जेके 4 सूबा आहिनि। ऐं नंबर 2 फेडरल कैपिटल टेरिटरी यानी कि इस्लामाबाद कैपिटल जेको आहे पाकिस्तान जो। उन खां पोइ फेडरली एडमिनिस्ट्रेट ट्राइबल एरियाज़ यानी कि फाटा। ऐं नंबर 4 आहे गिलगित बल्तिस्तान। इहे 4 फेडरेटिंग यूनिट्स आहिनि जिन खे जेको आहे गवर्नमेंट हलाईंदी आहे। ब्रांचिस ऑफ गवर्नमेंट जूं 3 ब्रांचिस आहिनि। पाकिस्तानी में गवर्नमेंट जो जेको फॉर्म आहे स्ट्रक्चर जे हिसाब सां 3 गवर्नमेंट जा ब्रांचिस थियनि था। पहिरियों आहे लेजिस्लेटिव ब्रांच में अपर हाउस ऐं लोअर हाउस आहे यानी कि नेशनल असेंबली एंड सेनेट। ऐं हिन जो कमु आहे लेजिस्लेशन करणु, मुल्क जा क़ाइदा ऐं कानून जेके आहिनि उहे ठाहिणु, बिल्स पास करणु। इहो लेजिस्लेटिव ब्रांच जो कमु हूंदो आहे। उन खां पोइ एग्ज़ीक्यूटिव ब्रांच आहे प्राइम मिनिस्टर ऐं प्रेसिडेंट। प्राइम मिनिस्टर हेड ऑफ गवर्नमेंट हूंदो आहे ऐं प्रेसिडेंट जेको आहे उहो सेरेमोनियल हेड ऑफ द स्टेट चराईंदो आहे। जुडिशियल ब्रांच में सुप्रीम कोर्ट आहे, फेडरल शरीयत कोर्ट ऐं जेके हाई कोर्ट्स ऐं ॿियूं कोर्ट्स आहिनि जुडिशियल ब्रांच में अची थी वञनि।
Legislative branch consists of two houses, upper house and lower house. इते mistake थी वई आहे. Lower house National Assembly and upper house is Senate. नेशनल असेंबली में टोटल मेंबरशिप जेका आहे उहा 342 आहे ऐं मेंबर्स इलेक्ट थींदा आहिनि 272 272 मेंबर्स 5 इयर्स जे लाइ इलेक्ट थींदा आहिनि ऐं उन्हनि 272 में 70 जेके मेंबर्स आहिनि उहे पार्टीज़ जेके सिलेक्टेड पार्टीज़ उहे सिलेक्ट कंदियूं आहिनि उन्हनि खे जेकी पार्टीज़ जंहिं प्रोपोर्शन में विन कंदियूं उन हिसाब सां उहे पंहिंजा मेंबर्स सिलेक्ट कंदियूं जेके 70 हूंदा आहिनि उन्हनि मां 60 वुमेन ऐं 10 माइनॉरिटीज़ हूंदा आहिनि. नेशनल असेंबली जो जेको मेंबर हूंदो आहे उनखे असां MNA चवंदा आहियूं, मेंबर ऑफ नेशनल असेंबली. उन खां पोइ पहिरियां जेको सेशन हूंदो आहे नेशनल असेंबली जो उन में स्पीकर ऐं डिप्टी स्पीकर खे इलेक्ट कयो वेंदो आहे ऐं स्पीकर ऐं डिप्टी स्पीकर बि उन्हनि ई मेंबर्स MNAs मां ई सिलेक्ट थींदा आहिनि. इलेक्शन थींदी आहे ऐं उन इलेक्शन मां पोइ उन्हनि खे इलेक्ट कयो वेंदो आहे. स्पीकर जो कमु हूंदो आहे नेशनल असेंबली जे जेके बि अफेयर्स आहिनि उन्हनि खे प्रिज़ाइड करणु. उनजी जेके असेंबली जो इजलास थींदो उनखे प्रिज़ाइड स्पीकर कंदो. स्पीकर जी गैर मौजूदगी में डिप्यूटी स्पीकर जेको हूंदो स्पीकर ऑफ द नेशनल असेंबली हूंदो. नेशनल असेंबलीअ खे साल में 3 दफ़ा गॾिजाणी करणी आहे, इजलास घुराइणो आहे ऐं उहो तक़रीबन 120 ॾींहंनि ताईं मिली सघे थी ऐं डेज़ जेके आहिनि साल में 120 ॾींहं उन्हनि खे मीट करिणो आहे. सेनेट में टोटल मेंबर्स जो तइदादु 104 हूंदो आहे. हुननि जो टर्म उनजी मेंबर्स जो हूंदो आहे 6 इयर्स. उन्हनि खे इलेक्ट कयो वेंदो आहे 6 सालनि जे लाइ, पर उन्हनि मां वन हाफ जेके मेंबर्स आहिनि उहे 3 सालनि में रिटायर थी वेंदा आहिनि. सेनेट जो जेको पहिरियों इजलास हूंदो आहे उन में हू पंहिंजो चेयरमैन सेनेट जेको आहे उहो इलेक्ट कंदा आहिनि मेंबर्स. ही सीट्स आहिनि सीट डिस्ट्रीब्यूशन जेका प्रोविंसिस में, फेडरल कैपिटल में ऐं फाटा में. टोटल सीट्स 104 आहिनि ऐं सिंध, पंजाब, बलूचिस्तान ऐं खैबर पख्तूनख्वा में 14 सीट्स उन्हनि में आहिनि, जंहिंमें टेक्नोक्रेट्स उनखे अलावा 4, वुमेन जूं सीट्स 4 आहिनि, नॉन मुस्लिम्स जी हिकिड़ी आहे. टोटल 23, यानी कि सिंध प्रोविंस में 23 सीट्स हूंदियूं सेनेट जूं, पंजाब जूं सीट्स 23, बलूचिस्तान 23, खैबर पख्तूनख्वा 23, फेडरल कैपिटल 4 ऐं फाटा 8. ऐं टोटल मिलाईंदासीं थी वञी तइदादु बीहे थो 104. 104 में 4 जेकी सीट्स आहिनि उहे नॉन मुस्लिम्स, उन 104 मां 17 सीट्स वुमेन, 17 टेक्नोक्रेट्स एंड 66 जेके आहिनि उहे बाक़ी जनरल सीट्स हूंदियूं आहिनि. सेनेट मस्ट मीट फॉर 110 days. अच्छा, बिल्स जेके सेनेट में जीअं नेशनल असेंबली में बि ऐं सेनेट में बि हिकिड़ी इम्पॉर्टेंट बॉडी हूंदी आहे जेके असां स्टैंडिंग कमेटी चवंदा आहियूं, जेका बिल्स खे केयरफुली एग्ज़ामाइन कंदी आहे ऐं डिसाइड कंदी आहे त वेदर दे आर टू बी पास्ड और नॉट. स्टैंडिंग कमेटी जो तमामु वॾो रोल हूंदो आहे. एग्ज़ीक्यूटिव ब्रांच जो हिकिड़ी ही चार्ट आहे, डायग्राम आहे त फेडरली प्रेसिडेंट हूंदो, प्राइम मिनिस्टर ऐं उनजी कैबिनेट ऐं फेडरल सेक्रेटरीट्स. ऐं जेकॾहिं असां प्रोविंशियली ॾिसूं त प्रोविंस में गवर्नर हूंदो, चीफ मिनिस्टर ऐं प्रोविंशियल गवर्नमेंट जेके उनखे गवर्नमेंट खे संभालींदा. सिविल ब्यूरोक्रेसी में जेका प्रोविंशियल गवर्नमेंट आहे उन में चीफ सेक्रेटरी हूंदो आहे ऐं जेका फेडरल ब्यूरोक्रेसी आहे उन में फेडरल सेक्रेटरीज़ हूंदा आहिनि. मेन पॉइंट्स टू बी रिमेंबर्ड. ही तमामु अहम पॉइंट्स आहिनि जेके MCqs में तव्हांखे तमामु वॾी हेल्प ॾींदियूं. द चीफ जस्टिस ऑफ सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान इज़ अपॉइंटेड बाय द प्रेसिडेंट ऑन द एडवाइस ऑफ द प्राइम मिनिस्टर. चीफ जस्टिस खे अपॉइंट केरु कंदो आहे? प्रेसिडेंट. एंड प्रेसिडेंट इज़ द हेड ऑफ स्टेट एंड द प्राइम मिनिस्टर इज़ द हेड ऑफ गवर्नमेंट. हेड ऑफ स्टेट केरु आहे? प्रेसिडेंट. एंड हेड ऑफ गवर्नमेंट केरु हूंदो? प्राइम मिनिस्टर. There are 8 Muslim judges in Federal Shariat Court. Federal Shariat Court में जजिस, मुस्लिम जजिस जो तइदादु 8 हूंदो आहे.
सुप्रीम कोर्ट में जस्टिसिस केतिरा हूंदा आहिनि? 16 जस्टिसिस हूंदा आहिनि सुप्रीम कोर्ट जा। प्रोविंशियल गवर्नमेंट में सिर्फ़ु हिकिड़ो हाउस हूंदो आहे। जीअं असां पढ़ियोसीं त फेडरल गवर्नमेंट में 2 हाउसिस हूंदा आहिनि, अपर हाउस ऐं लोअर हाउस। पर प्रोविंशियल गवर्नमेंट्स में हिकिड़ो ई हाउस हूंदो आहे जंहिंखे असां प्रोविंशियल असेंबली चवंदा आहियूं। हेड ऑफ प्रोविंस इज़ गवर्नर एंड हेड ऑफ प्रोविंशियल गवर्नमेंट इज़ चीफ मिनिस्टर। हाणे कुछ MCqs आहिनि जेके प्रैक्टिस जे लाइ असां सॉल्व कयूं था। नंबर 1, विच इज़ द ओल्डेस्ट पार्लियामेंट इन द वर्ल्ड? दुनिया में सभिनी खां क़दीम पार्लियामेंट कहिड़ी आहे? अल्थिंग। Question number 2, which country has the largest parliament with approximately 3000 members? कहिड़े मुल्क जी पार्लियामेंट सभिनी खां वॾी आहे जंहिंमें 3000 मेंबर्स हूंदा आहिनि? सो द करेक्ट ऑप्शन इज़ चाइना। चाइना जी जेका पार्लियामेंट आहे उहा तमामु वॾी आहे। Question number 3, what is the parliament of Afghanistan called? Majlis, it is called Shura. Question 4, what is the parliament name of the USA? United States Congress. Name of country to have the first parliament in the world? कहिड़ो मुल्क हो जंहिं पहिरियों दफ़ो पार्लियामेंट्री फॉर्म आंदो ऐं पहिरीं पार्लियामेंट उते ठही? आइसलैंड। पार्लियामेंट ऑफ जॉर्डन, जॉर्डन जी पार्लियामेंट खे छा चवंदा आहियूं? मजलिस उम्मा। नेम ऑफ पार्लियामेंट ऑफ फिलिपाइंस, फिलिपाइंस में जेका पार्लियामेंट आहे हुनजो नालो कांग्रेसो। इहे कुझु पॉइंट्स हुयूं जेके असां पार्लियामेंट्स ऐं गवर्नमेंट जे बारे में पढ़ियूंसीं ऐं होपफुली ही तव्हांखे MCqs में तमामु हेल्पफुल साबित थींदियूं। थैंक यू वेरी मच। सी यू इन द नेक्स्ट वीडियो।